ए भाई, बाणिया था। बाणिया था। बाणिया था जे उसका एक बाबा आया करता। बाबा के नहीं, माँ तो रही पर। हाँ। बोले, वो किसे का रोटी नहीं खाया करता, गाम में जद भी आंदा रोटी इसका बाणिया का खाया करता वो। अच्छा। अच्छा, टेम बिगड़ गया तो आए उधर बाणिया का, लड़का की छठी थी, लड़का हो रहा था बाणिया का। हाँ। लड़का हो रहा था, जब बोल्या, थारी सेठाणी का तो भाई लड़का हो रहा। बोले, बहुत अच्छी बात है। बोले, छठी है। बोले, तो मैं सोची पहरा मैं दूंगा, बोले, छठी में जागूंगा। हाँ। बोले, ठीक सै। जैसे वो सारा टाबर विश्वास का था बाबा, और देड़िया में बैठ गया न्यू पैर अड़ा के ना। हाँ। भाई, वे माता आओगी तो मैं इसने देखूंगा, वे आंते पकड़ूंगा के लिख के आई लड़का का। पूछूंगा बोले। जे सही वो टेम आवे है नी, जब वो वे माता गल है तो कदां मिच जे है। हाँ, हाँ। वो उल्टी आई तो बाबा का पैर लगे और बाबा ने जाग आएगी। हाँ। बोला, तो कौन सा पैर पकड़ लिया? बोले, मैं तो वे माता सूं। बोले, फिर ये तो के करके आई है? बोले, के लिख के आई सूं, किस्मत लगा ले, चाहे इसकी भाई इसकी जिंदगी सवाल, आज इसकी जिंदगी का लिखे है, जो किसी लेखा जोखा। बोले, अरे, मैंने बताया तो दे। हाँ। बोली, कोई नहीं बताऊंगा, नहीं पकड़ के बाबा बोला, छोड़ूं कोनी, नहीं बतांदी थी। हाँ। उसने तो बतानी पड़ी वे माता ने। हाँ। बोली, न्यू लेके आई हूँ भाई, इतना सेठ सेठाणी है, मेरा कारोबार बढ़िया है इतना। हाँ। उस दिन सेठ सेठाणी स्वर्ग सुधार देगा नहीं, उस दिन तो यू एक बूढ़ा बळद है, इसका खूंटा पर है, अगर वो सांझा लग कमा के लिया और फिगर की दाल रोटी चालेगी। हाँ। बोले, तो गलत लिखा है भी सेठ का लड़के की तो या। हाँ। बोले, लिखे जो लिखे, मानू कोनी, कोनी मानू तो पैर छोड़ दिया। ये बाबा का मन में तो बात बैठ गई, इस घर का पानी भी खाऊं सूं और बताऊं भी कोई नहीं, बाणिया का छोरा, भाई छोरा का गलत लिख बताऊं दिया। तो मुश्किल है, बताओ वो तो 2-3 साल पर सूत बैठा बाणिया का, फेर बाबा तो उस दिन एक छोरा था, उसकी छठी उस दिन। हाँ। बोले, मैं बैठूंगा सेठ जी। बोले, ठीक सै, बैठे। बोले, आज तो मैं वे माता ने पहली पकड़ूंगा जान कर। क्या ना वो टेम घड़ी आवे तो उल्टी आई जदे फिर उसका पैर पकड़ लिए। बोले, आज के लिख के आई, जो लिखना था लिख के आई। बोले, अब मैंने बता, छोड़ूं कोनी पैर। बोली, बात तो सुन ले बाबा, बोल्या। हाँ। बोल्या, यू एक इतना सेठ सेठाणी सौत मैं तेरा का पहली बता दी, इतना ये राजे है। इनके मर्दे, वो उसका तो बूढ़ा बळद रहेगा खूंटा पे। अर यू एक जानवर मार के ले आओगा बन में, तो वो शहर में बेच के आओगा, और जब इसकी दाल रोटी का जुगाड़ बनेगा, आटा चीनी दाल भी जो लाने हैं, वो उसमें ले आओगा रोजाना। हाँ, बोले, तन तो गलत लिख दी। बोले, लिख दी जो लिख दी। जो वो ये टेम तो बलवान हुआ है, वो टेम आ सेठ सेठाणी तो मर गए, छोरे की शादी कर दी, वो दिन आ गए। ये भी तो गाम तो नहीं होगा, गया बेटी जब पानी आ गया, अच्छा काम था, बड़का ने कुछ नहीं करया। लिखे ना कौन बेटा है, मैं तो अकाली बात याद है। उसने तो अपना के करया, बाणिया तो बात याद है कि बाणी उसको बाबा तो कई दिन पास आ रहा, उनका घर आया क्या बाणिया का। बोले, बाबा, रोटी का खाना जुगाड़ कोनी। बोले, भाई, रोटी का काम का पानी नहीं पींदा, मेरे साथ रोटी खाऊं। बोले, बाबा, के करा? बोले, तो न्यू कर भाई, इसे बूढ़ा बळद ने बेच दे। बोले, बाबा, तड़का इतना खूंटा भी नहीं पाओगे, तो न्यू कहा था, खूंटा में बूढ़ा बळद रहेगा, उसने न्यू कहा था वे माता ने। हाँ। वो छोरा का बळद भी कुआ दिया बाबा ने। बेच के ना, और आटा दाल रोटी का जुगाड़ कर ले आया। तो तड़का ने उठे, बूढ़ा बळद उड़े भी नहीं पाया उसने तो। हाँ। बोले, बाबा, जो सांझ ने फिर काम करे, बूढ़ा बळद ने बेचेगी। उदी पांच-सात बळद बेचे, भाई माता बाबा तो रह रहता ना, ये बोली, तो रोज इसका बळद बिकवा दे, मैं इतने कड़ तै ल्याऊं। हाँ। ये बोल्या, हाँ। तन्ने तो कहा था, इसका खूंटा बूढ़ा बळद रहेगा। रहने कौन दी? बोल्या, ये भाई, मैं तो बिकवाऊंगा। अर बूढ़ा बळद तो नहीं कहे, खूंटा बूढ़ा बळद रहेगा, रोज चकड़ियां तो लेकर बांध, तन्ने बांधना इसका लेकर। बोले, इसका तो काम में कौन चलता है, इसमें दाल रोटी इनकी तो। हाँ। अर मैं भी रोटी इन्हें का खाऊं, बोले, इन्हें काम को कर चलता है। वो छोरा ने न्यू कहने लग गया छोटा ने। बोले, बेटा, तो न्यू करे कर, तेरा किस्मत में एक जानवर तो ना मारना ही मारना है, बोल्या। भैया, छोटे ना मारया करता हूँ, जैसे सूसा मार दिया, खरगोश मार दिया, जैसे या हिरणी मार, ये बड़े मारया कर, बड़े 100 के बिके, अगर 100 में अगर का खर्चा चल लगा। वो तो छोरा उसका आगे को सारे छोटे छोटे लिकड़ आई हैं, भी अड़ंगे खान पीन के वो इनके। वो जब दिन न्यू जने आधा सूरज बाहर, आधा भीतर, जद उसका आगे बड़ा जानवर आवे, जैसे हिरण आवे। वो फिर मारा रो, बेच कर वो फिर 100 रुपया का बिका शहर में। सारा टाबर के लत्ते जुत्ते ले आए जाटा के, वो भी बाणिया ने रोटी कोई वो खुआ और कोई बाणिया से बाबा ने परोस परोस के दे वो तो। हाँ। बोले, बेटा, तेरा कर्म में लिख रखा तो बड़ा मार के ले आया कर रोज, छोटा ना मारया कर। अर वो रोज वो छोरा बूढ़ा बळद बेच्या, और रोज और तड़कै फेर बंध्या पावै उसनै तो। वो तो न्याल हो गया। वो तो बोल्या, उनका सारा काम चालू हो गया उनका तो। बोले, "बाबा तो कड़ियां जाइए, आड़ै रहण दे।" "मैं आड़ै रहूंगा," बोले, "थारै धोरै।" हाँ। फेर जद बेमाता देखो, बेमाता सपना में आई, सपना के स्यामी आई बाबा कै। जी बोली, "तू की बैरी हो रहा मेरा?" बोले, "मन्नै तो कुछ नहीं करया।" भाई, तन्नै इनकै किस्मत में लिख रख्या, एक जानवर इसनै मरणा ए मरणा है। ये छोटा मारो, बड़ा मारो, अगला का काम सै। ठीक बात है, मारणा है। हाँ, इसे तो मारणा है। बोली, "यो तो सारा अपणे खत्म हो जा, बड़े बड़े मार आई तो।" बोले, "छोटे में काम तो कोनी चलते इनके, इनके उल्टे आंख भरते।" बेमाता पै बाबा नै उल्टे आंख भरवाए, वै दुकान, वै मकान, वै सेठ के बेटे उल्टे आंख भरवा दिए बाबा नै उनके। जैसी इन पै ठूठी, बेमाता ऐसी सब पै ठूठी है। और म्हारी आगू में कहे कहानी कर ले बंद शेयर करिए भाई। कर ले बंद कर।